ऐं उन्हनि जो वस्टाइल एक्सपीरियंस आहे पाण इलाई शयुनि ते पाण ॻाल्हाईंदासीं अॼु डिस्कस कंदासीं मूंसां गॾु आहे एडवोकेट मोहम्मद नवाज़ ॾाहिरी साहबु ऐं उन्हनि लाइफ ऐं उन्हनि प्रोफेशन ते पाण ॻाल्हायूं त मीडिया साइंसिस में उन्हनि एजुकेशन हासिलु कई एल एल बी करण प्लेटफॉर्म्स आहिनि जिन ज़बरदस्त तरीक़े सां किरदारु बि निभाए पियो ऐं फर्ज़ बि निभाए पियो सभ खां पहिरियां त पाण सिंध ह्यूमन राइट्स विजिलेंस कमेटी जा यंगेस्ट मेंबर आहिनि उनखां पोइ पाकिस्तान जो हिकिड़ो वॾे में वॾो बिज़नेस कम्युनिटी आहे जेका पाण एफ पी सी सी आई पाण चऊं था उन में बि स्टैंडिंग कमेटी जा मेंबर उन पाण ॻाल्हाईंदासीं त लॉस एंड जस्टिस एनवायरमेंट साइबर सिक्योरिटी ह्यूमन रिसोर्सिस ऐं कॉपरेट सोशल रिस्पोंसिबिलिटी में बि पाण मेंबर आहिनि इहे पंज ई प्लेटफॉर्म्स आहिनि पाण हिननि सां ॻाल्हाईंदासीं थोरी घणी पाण ज़रूरु कचेरी बि कंदासीं उनखां पोइ हिकिड़ो ॿियो प्लेटफॉर्म जंहिं प्लेटफॉर्म ते ज़बरदस्त तरीक़े सां कमु करे चुका आहिनि पर मां सम्झा थो हिन वक़्तु हू थोरो पासीरो आहिनि मीडिया में बि तमामु सुहिणे तरीक़े सां किरदारु निभायो मीडिया लॉस में बि हिकिड़ो ज़बरदस्तु कमांड रखनि था जंहिंमें क्रिमिनल ऐं सर्विसिस उनखां पोइ लेबर लॉस आहिनि आऊं तंहिं दिलि सां भलीकार करियां थो हिकिड़े ॾाढे ज़बरदस्त यंगस्टर्स खे सर आऊं अव्हांखे भलीकार करियां थो अदा मोहम्मद नवाज़ मूंखे वाक़ई ॾाढी ख़ुशी थिए पई ऐं जॾहिं पाण सोचींदा आहियूं नौजवान जेको सिर्फ़ु कंहिं मखसूस फील्ड में पंहिंजो किरदारु निभाए थो पर माशा तव्हांजो हीउ वसाइल एक्सपीरियंस ॾिसी बि मूंखे ॾाढी सराई थी ऐं मां नौजवाननि जी बि हमदर्दी थींदी हूंदी अव्हांजे रेफरेंस सां इन इंट्रोडक्शन सां सभु खां पहिरियां पाण ॻाल्हाईंदासीं लॉ ते कानून पहिरियां मीडिया फील्ड में हुयो ऐं वरी तव्हां जो रस्तो अख़्तियार कयो सभ खां पहिरियां मूंखे सुवालु हिकिड़ो जेको क्यॉसिटी हूंदी आहे लॉ बाबति नौजवाननि जो इहो ख़्यालु हूंदो आहे यार पाण एल एल बी में को फ्यूचर ठाहे कोन था उनमें एडमिशन मिलणु ॾाढो आसानु आहे ऐं वकील ईअं ई घुमंदा था वतनि रोडुनि ते उन्हनि जो को बि रोशन मुस्तक़बिल कोन आहे अमां हिकिड़ी चमकंदड़ फील्ड टीवीअ खे छॾे तव्हां लॉ में जेका जंहिं बाबति माण्हुनि जा तस्वरात ऐं ख़्यालात बि सही कोन आहिनि इन बाबति थोरो ॿुधाइजो प्लीज़ वॾी महिरबानी यकीन मूंखे फ़ख्रु आहे त मां अहिड़े प्लेटफॉर्म ते आयो आहियां जिते मुंहिंजी मीडिया जी शुरुआत थी ऐं मूंखे इहा बि ख़ुशी थिए थी त तव्हां मां उन पंहिंजे प्रोग्राम में आयो आहियां जे जेको मुंहिंजो फेवरेट प्रोग्राम आहे मां ॾिसंदो रहंदो आहियां मुंहिंजो प्रोग्राम तव्हां ॻाल्हि कई त मीडिया ऐं लॉ बेसिकली मुंहिंजी नज़र में जेको स्कोप आहे न उहो डिग्री जो न आहे नुणे स्कोप आहे माण्हूअ जो जेकॾहिं उहो मीडिया में आहे या उहो माण्हू लॉ में या फील्ड में टीचिंग फील्ड में आहे इंजीनियरिंग फील्ड में आहे uh, मेडिकल जी फील्ड में आहे माण्हू असां लॉ में बि घुमंदे ॾिसूं था बिल्कुलु सही ॻाल्हि आहे माण्हू असां मीडिया में बि घुमंदे ॾिसूं था माण्हू असां इंजीनियर्स बि घुमंदे ॾिसूं था असां डॉक्टर्स बि घुमंदे ॾिसूं था जेके शायदि उहे असांखे लॻनि था त शायदि उहे को, को कमु नथा कनि पर बेसिकली स्कोप जेको आहे उहो माण्हूअ जो आहे पाण जो आहे अचूं था लॉ जी फील्ड ते की लॉ जी फील्ड एॾी इम्पोटेंट आहे या न उन लॉ जी इम्पोटेंस ते ॻाल्हाइण खां पहिरीं तव्हांजी कुझु शयूं क्लिअर कयां के माज़ीअ में हिकु वकील थियण लाइ एडवोकेट थियण लाइ तरीक़ो हुयो जहिड़े तरीक़े सां माज़रत सां पर जहिड़े तरीक़े सां सिंध में उस्तादु थियणु आसानु हुयो माज़ी में इन खां वधीक शायदि आसानु जेको वकील पर हिन वक़्तु छा छा प्रोसेस आहे उहो इनता ई ख़तरनाक क़िस्म जो प्रोसेस आहे जंहिं मां तव्हांखे गुज़री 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 तव्हां जॾहिं त पहुचो था वकालत वारी फील्ड में त तव्हांखे लॻे थो त हाणे तव्हां कंहिं प्रोपर लेवल में आया आहियो तव्हांखे एल एल बी करण खां पहिरियां लेट एक्ज़ामिनेशन टेस्ट ॾियणी पवे थी उनखां पोइ तव्हांखे यूनिवर्सिटी जी टेस्ट ॾियणी पवे थी यूनिवर्सिटी में पढ़ण खां पोइ तव्हांखे वरी गेट ॾियणी पवे थी उहा बे टेस्ट जेका उहा ॾियणी आहे उन में तव्हां जॾहिं क्लीयर कयो था त पोइ तव्हांखे संध बार काउंसल जी टेस्ट ॾियणी पवे थी उनखां पोइ तव्हां वकालत में प्रोफेशनली अची सघो था त मीन्स हाणे उहो ॾाढो टफ क्राइटेरिया आहे उन में उमिरि बि रखियल आहे त केतिरी उमिरि में तव्हां लॉ करे सघो था उन में इहे सभु शयूं जेके आहिनि उहे आहिनि हाणे त पंज सालनि जी डिग्री आहे हिकिड़ी पहिरीं ॿ साल, साल पोइ टे साल थी हाणे पंज साल तव्हांखे फुल टाइम वकालत जे लाइ लॉ जे लाइ ॾियणो पवंदो हिकु ॻाल्हि मां सोचींदो आहियां इम्तिहाज़ की जॾहिं बि को माण्हू अगरि कोई इंजीनियर सोचे त आई हैव टू ब्रिंग अ रेव्युलेशन इन द सोसाइटी ही केन ब्रिंग अ रेव्युलेशन बट ओनली इन टू द फील्ड ऑफ इंजीनियरिंग कोई मेडिकल प्रोफेशनल सम्झे त शायदि आई हैव टू सर्व फॉर द सोसाइटी फॉर द सोशल रिफॉर्म्स त उहो छा कंदो उहो मेडिकल जी फील्ड में सोशल रिफॉर्म्स आणे सघे ॿी प्रोफेशन जो مانو सोचींदो دو मूंखे उन उन प्रोफेशन में इनकलाब आणिणो आहे रिफॉर्म्स आणिणो आहे त उन प्रोफेशन ताईं उन डिग्री ताईं उन डिग्निटी ताईं पहुची सघे थो पर हिकु लॉयर छा आहे जे कंहिं बि फ़ील्ड में को मिसहैप ॾिसे थो ही केन करेक्ट देट मिसहैप इन द सोसाइटी अगरि मां ॾिसां थो इंजीनियरिंग में जेका आहे उहा न पियो थिए फर्ज़ु कयो जेकॾहिं रोड रस्ता

चुने कि जॉइन के पर ये लॉ पार्ट टाइम ना है ये लॉ जो को वो तां के सुबह जो कोर्ट में पेश करना शाम जो ऑफिस में बैठना रात वो स्टडी करनी तो मतलब पंजे चार कलाक आराम करना बाकी तां के नेट फील्ड के जाना है तो नहीं है ना उम्मीद इकबाल अपनी कश्ते वीरा से ज़रा नम हो तो मट्टी बड़ी जरखेज है वाह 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 अच्छा गाला है इन्हें जो मकसद अव्हां हिकिड़ी ॻाल्हि ज़बरदस्तु कई त फील्ड जो स्कोप न पर इंसान जो पंहिंजो स्कोप आहे त हू केतिरो अॻु भरो आहे उनमें केतिरो भड़ आहे अच्छा ह्यूमन राइट्स जी पाण ॻाल्हि कयूं अवीं यंगस्टर्स यंगस्टर ऐं यंगेस्ट मेंबर रहियो अमी छाकाणि त असांजो प्रोग्राम बि यंगस्टर्स ते ई ॿधलु आहे छा सम्झो था त असांजी सिंध में पाकिस्तान में यंगस्टर्स जो कहिड़ा बुनियादी हक़ आहिनि ऐं तमामु इम्पोटेंट सुवालु कयो अथव मुंहिंजो जेकॾहिं अॼु बि अॼु ताईं ज़िंदगीअ जो मक़सदु इहो आहे त हर हिकु माण्हूअ खे उहो यंगस्टर हुजे नंढो हुजे वॾो हुजे उनखे मुंहिंजी मुंहिंजी ख़्वाहिश आहे की मां उनखे पकिड़े करे ॿुधायां त भई तुंहिंजा बुनियादी हक़ छा आहिनि ऐं मुंहिंजी मुंहिंजी इहा ज़िंदगी जो जेको आहे न उहो मक़सदु आहे जेकॾहिं मूंखां पुछे ऐं

पर उहो सर्च शायदि करणु असांजे यंगस्टर्स नथा चाहिनि बाक़ी फिर पोइ ॿुधूं था फलाणे सुसाइड करे छॾी फलाणे तंग अची करे ज़िंदगी खां अंत आणे छॾियो कोशिशि कयईं ज़िंदगी अनु मतिलबु मूंखे अफ़सोसु थींदो आहे बुनियादी हक़ आइन जे आर्टिकल अठ खां वठी करे अठावीह ताईं अठ खां वठी करे अठावीह ताईं अठावी आइन ए पाकिस्तान नाइनटीन सेवनटी थ्री जंहिंजे तहत असांजी पूरे मुल्क़ जो सिस्टम हलायूं था उन आइन जे तहत आइन जा आर्टिकल अठ खां अठावीह ताईं इहे बुनियादी हक़ मैंशन आहिनि ऐं आए इन इन आइन जे बुनियादी हक़नि जी शुरूआत में लिखियलु आहे दिलचस्पु ॻाल्हि आहे इहो लिखियलु आहे त जेकॾहिं अठ खां अठावीह ताईं जेके इहे हक़ आहिनि इन जे ख़िलाफ़ु को बि क़ानून ठहियो त उहो क़ानून जी का अहमियत न हूंदी उन ख़िलाफ़ु उन सां गॾोगॾु इहो बि लिखियलु आहे त इहे जेके अठ खां अठावीह ताईं जेके बुनियादी हक़ आहिनि उहे रियासत जी ज़िमेदारी आहे त उहो हर हिकु शहरी खे उनजी दहलीस ताईं ॾियारे हाणे उहे अठ खां अठावीह ताईं छा हक़ आहिनि جو हक़ आहे डिग्निटी ऑफ मैन तव्हांजी रेस्पेक्ट प्रिवेल थियणु घुरिजे तव्हांखे रेस्पेक्ट मिलणु घुरिजे हर जॻह ते ऐं विदाउट एनी डिस्क्रिमिनेशन मिलणु घुरिजे असां वटि मुआशिरे में थिए छा थो त ही कोई शायदि फलां माण्हूअ जो مانو माण्हू या उतां उन इलाइक़े जो चङो मुड़ुसु आहे या उन इलाइक़े जे कंहिं सियासी पुठ भराई रखंदड़ माण्हू आहे उनखे आॾो बाक़ी हिकु ग़रीब माण्हू मिसकिन माण्हू को गॾु गाॾो हलाइण वारे जो पुटु को ग्रासरूट जो माण्हू शायदि हुन खे पोइ ते धिके छॾियो पर आहिनि पाकिस्तान जो उनजी बि बराबरि रेस्पेक्ट ॾिए थो बनस्बत जे करे को को माण्हू पंहिंजो पाण खे इलीट क्लास जो बौदर कराए उन सां गॾोगॾु जेके यंगस्टर्स जा बुनियादी हक़ कहिड़ा आहिनि फ्रीडम ऑफ एसोसिएशन उन जो बुनियादी हक़ आहे फ्रीडम ऑफ एसोसिएशन छा आहे मां अॼु ताईं ॾिसां थो त मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ में तव्हांजे मादर इलमी खां वेंदे सभिनी यूनिवर्सिटीज़ में ॾाढो तव्हांखे ख़बर आहे तव्हां मीडिया में रहिया आहियो ब्रेक खां <laughs> सवाइ त टी वी हली कोन थी सघे सो नाज़ीम वञिजो न केॾा रहिजे असांखे मिलूं था शॉट कमेशो ब्रेक खां पोइ